अस्सलाम वालेकुम। सिंधी फिल्म संसार साण अवां जी ख़िदमत में हाज़िर। ख़ातिन हज़रात, गुज़िरियल हफ़्ते असां अवां जी ख़िदमत में हिसो पेश कयो हुयो हिन ख़ासि निशस्त जो पहिरियों, ऐं हिन ॿिए हिसे में असीं अवां जी ख़िदमत में हाज़िर आहियूं त इन दुआ सां त परवरदिगार असांजे वतन खे तरक़ी नसीब करे, कामयाबियूं कामरानियूं असांजे वतन जा पेर चुमनि, असांजा अंगण आसूदा हुजनि, परवरदिगार असांखे ईअं ई ख़ैर ऐं ख़ूबीअ सां नवाज़ींदो रहे। आमीन सुम आमीन। ऐं जॾहिं दुआ खां शुरू कयोसीं त ईअं आहे त जॾहिं इंसानु दुआ घुरंदो आहे ऐं जॾहिं अंदर में को अहसासु करे खणंदो आहे त महसूसु थींदो आहे त अङण उजरा थियनि पिया था, ऐवाननि में ख़ुशबू अचे पई थी ऐं कामयाबियूं असांजे साम्हूं आहिस्ते आहिस्ते अचनि पियूं थियूं। ऐं जॾहिं कामयाबियूं साम्हूं अचनि थियूं त अंदर में ख़ुशीअ जा अहसास करे खणंदा आहिनि। वतन जी मोहबत दरअसल हिकिड़ी ख़ुशी आहे। जॾहिं इंसानु पंहिंजी ज़मीन सां मोहबत करे थो, जॾहिं इंसानु पंहिंजे अंदर में पंहिंजे वतन जे लाइ उहा कैफ़ियत महसूसु करे थो त उन कैफ़ियत में संदसि अंदर में ख़ुशियूं करे खणंदियूं आहिनि। इब्तिदा कयूं था हिकिड़े हसीन तरीन गीत सां। फिल्म आहे नूरी ॼाम तमाची, मौसीक़ार ग़ुलाम अली साहब, शाइरी रशीद अहमद लाशारीअ जी ऐं आवाज़ आहिनि रुन लैला ऐं सखियुनि जा। जॾहिं वतन जे गीतनि खे ॿुधो वञे थो त जीअं अर्ज़ु कयोसीं न त स्क्रीन ते त असांखे नज़ारा नज़र ईंदा आहिनि, ऐं जेतिरी देरि असां स्क्रीन ते निगाह विझंदा आहियूं त उन फिल्म मां मज़ो बि वठंदा आहियूं, उन फिल्म खे महसूसु बि कंदा आहियूं। पर पोइ जॾहिं इहा मौसीक़ी असांजे हवासनि ते तारी थी वञे त फिल्म खां पोइ बि उहे गीत झुंगार बि आहिनि ऐं उन्हनि जी कैफ़ियत खे, उनजे अहसास खे महसूसु कबो आहे। ऐं वतन जे गीत जी त पंहिंजी हिकिड़ी अलॻि नोयत थिए थी, पंहिंजो हिकिड़ो अलॻि अहसासु थिए थो, ऐं जॾहिं उहा कैफ़ियत इंसान जे अंदर ते हावी थी वञे त उन जो बि पंहिंजो हिकिड़ो अलॻि मुनफ़रिद अहसासु थिए थो। हाणे जॾहिं असीं उन गीत खे महसूसु कयूं था त उन गीत में वरी कॾहिं कॾहिं ईअं हूंदो आहे त जेका ज़मीन आहे, जेका धरती आहे, जेको वतन आहे उन जी तारीफ़ कई वेंदी आहे, उन जी साराह कई वेंदी आहे, ॿुधायो वेंदो आहे त असांखे परवरदिगार कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि सां नवाज़ियो आहे। ममता फिल्म जो हिकिड़ो गीत आहे, अली मोहम्मद मजरूह साहब जी शाइरी आहे, असांजी प्यारी धरती। ग़ुलाम अली साहब केॾो न ख़ूबसूरत इन गीत खे कंपोज़ कयो आहे।
फिल्मी गीतनि में रुगो ईअं न हूंदो आहे त ख़ाली मौसीक़ी शामिलु हुजे या ख़ाली शाइरी शामिलु हुजे या उन में मंज़र निगारी खां भरपूर कमु वरितो वञे या एडिटिंग डबिंग जेको कमु हुजे। ईअं बि हूंदो आहे त जेके सिटूं हूंदियूं आहिनि से दुआया बि हूंदियूं आहिनि। दुआ कई वेंदी आहे पंहिंजे वतन लाइ, दुआ कई वेंदी आहे पंहिंजे अवाम लाइ, दुआ कई वेंदी आहे पंहिंजे मारूड़नि जहांगीरनि लाइ ऐं वतन वासियुनि लाइ। ऐं इहा दुआ जेका अॻियां मुस्तक़बिल में कमु अचे थी, छाकाणि त दुआ जेको पंहिंजो दर्जो आहे त इन दुआ खे बि फिल्मुनि में गाननि में कत बांधो वेंदो आहे। असां वटि अव्हां जे लाइ हिकिड़ो सुहिणो दुआया गीत मौजूदु आहे वतन जे हवाले सां। असां वटि गीत में सिटूं आहिनि सुहिणनि सांगेड़नि जो देस वसे। फिल्म आहे फुलमाछी, शाइर आहे अब्दुल्लाह बे मतियो, अयाज़ अली साहब जो आवाज़ु आहे ऐं ग़ुलाम अली साहब जी कंपोज़िशन। सांगीड़न जो देसला सांगीड़न जो देसा मिठड़न मारूड़न जो मुल्कला मिठड़ मारूड़न जो मुल्का जानी जमालो ओ जमालो मालो दिलवारन जी सांगन सर्वेचन शोभारन जी सर्वेचन शोभारन जी सारियों में आसंग पचन सोना रूपा मिठड़ा रंगरचन सोना रूपा मिठड़ा रंगरचन बारे जानियला हारिल नारिन लाठानियला हारिल नारिन लाठानियला ओ जमालो जमालो ओ जमालो जानी जमालो आहे नगरी शेर दिलेरन जी जमालो मोरन मर्द मचेरन जी नगरी शेर दिलेर जी सारी सुंदरी वलियन किरण जी फकीरन सारी सुंदरी वलियन किरण जी जोगिन सामिन मस्त फकीरन जी ओ जमालो बाबा जमालो
हीअ ख़ासि निशस्त आहे सिंधी फिल्म संसार जी, जेका उन्हनि फिल्मी गीतनि ते ख़ासि तौर ते फिल्म्स जे उन्हनि सीन्स ते मुश्तमिल आहे जंहिंमें असां वतन ऐं वतन जी मोहबत जो ज़िक्र कयूं पिया था। अगस्त जो महीनो आहे ख़वातीन हज़रात, यकीनन ईद आज़ादी जो महीनो, ऐं इन महीने में मोहबतुनि जो जेतिरो ज़िक्र कजे, वतन सां पाकिस्तान सां मोहबत जी जेका ॻाल्हि कजे ओतिरी घटि आहे। असां जॾहिं ॾिसंदा आहियूं त हीअ ज़मीन असांखे परवरदिगार इनायत कई आहे, त केतिरा शुक्र अदा करे केतिरा अदा कजनि। जेकॾहिं गौर कयो त दुनिया में अहिड़ी ज़मीन किथे बि कोन मिलंदी। तव्हां सॼी दुनिया घुमी अचो, ॾिसी अचो, ऐं दुनिया में जेके बि माण्हू ॿाहिरि निकिता आहिनि, ख़ासि तौर ते जेके असांजे पाकिस्तान जा माण्हू ॿाहिरि निकिता आहिनि, उहे ॿुधाईंदा आहिनि त सभु खणी सहूलियतूं मौजूदु हुजनि, पर पंहिंजी ज़मीन आहे। ऐं ईअं ॾिसो त परवरदिगार असांखे छा त नवाज़ियो आहे। दुनिया जो हसीन तरीन मेवो असां वटि थिए थो, बहितरीनु आबहवा असां वटि मौजूदु आहे, सभिनी मौसमनि मां भरपूर कैफ़ियत असां माणे सघूं था। ऐं ख़ासि तौर ते जेकी असांजा महिनत कश आहिनि, जेके असां सां मोहबत कंदड़नि जॾहिं असीं उन्हनि ते ध्यानु ॾियूं था, गौर कयूं था, त उन्हनि जो पंहिंजो हिकिड़ो दर्जो आहे, पंहिंजो हिकिड़ो कमाल आहे। जॾहिं हिन ज़मीन जी ॻाल्हि कयूं था, जॾहिं हिन वतन जी ॻाल्हि कयूं था, जॾहिं हिन सोन जी ॻाल्हि कयूं था, त यकीनन असीं अहम तरीन मिल्कियतुनि जा मालिक आहियूं। हीअ धरती सोन आहे, यकीनन सोन आहे। इन जो ज़िक्र पियो थिए फिल्म क़ुर्बानीअ में। हुमैरा चन्ना ऐं मोहम्मद यूसुफ जो आवाज़ु आहे। फ़तेह मोहम्मद नज़र, ग़ुलाम अली, इमदाद हुसैन जी कंपोज़िशन आहे। धरती सोने हीअ धरती सोने चांदी जहिड़ो पाणी जंहिंजो कुर्ब आहे साणी, जंहिंजो जान मुंहिंजी शान मुंहिंजी, जान मुंहिंजी शान मुंहिंजी हो धरती हित गुलन फुलन में प्यार आहे, हित हर तन तो निसार आहे। हिते हर मन में थो प्यार खिले, हिते को हर कंहिंसां दिल सां मिले, दिल सां मिले जानिया धरती सोने हीअ धरती सोने
चांदी जहिड़ो पाणी जंहिंजो कुर्ब आहे साणी जंहिंजो जान मुंहिंजी शान मुंहिंजी जान मुंहिंजी शान मुंहिंजी हीअ धरती हिम्मत ताकत समर असांजो हर मौसम ते असर असांजो बाबा प्यार बाबा प्यार हर संग हिते आसाग हिते हर फसल हिते भाग हिते जानी हो जानी हो ये धरती सोने ये धरती सोने चांदी जहिड़ो पाणी जंहिंजो कुर्ब आहे साणी जंहिंजो जान मुंहिंजी शान मुंहिंजी जान मुंहिंजी शान मुंहिंजी जॾहिं बि वतन जे हवाले सां गुफ़्तगू करण लाइ अवांजी ख़िदमत में हाज़िर थींदा आहियूं त हिकिड़ी जज़्बाती कैफ़ियत अंदर में ओतिजी ईंदी आहे। शुरूआत में अर्ज़ु कयोसीं न त इंसान जे रत में वतन जी मोहबत गर्दिश कंदी रहे थी, त बसि इहो सभु ईअं ई आहे। हमेशह जीअं इहा ई दुआ हूंदी आहे त जेकी कुझु परवरदिगार असांखे नसीबु कयो आहे, जिन नेमतुनि सां असांखे नवाज़ियो आहे, इहे नेमतूं असां ते हमेशह क़ाइमु हुजनि। परवरदिगार वतन अज़ीज़ पाकिस्तान खे क़ाइमु दाइम सलामत हसीन तरीन ऐं दुनिया में तरक्की याफ़्ता क़ौमुनि में अहम तरीन क़ौम में शामिलु करे। बसि इहा ई दुआ आहे त परवरदिगार असांखे जेको नवाज़ियो आहे उन नवाज़िशुनि में रहमतुनि में करम में हुनजो इज़ाफ़ो असां सां शामिलु हुजे। हीअ धरती आबाद हुजे, वसंदी रहे ऐं अञा बि वधीक वसंदी रहे। असां वटि तव्हांजे लाइ हिकिड़ो सदाबहार गीत मौजूदु आहे, वसे वसे सदा वसे फिल्म सुहिणी मुंहिंजी धरतीअ जो गीत आहे ऐं इन में असांजी कंपोज़िशन जेका कई आहे सा अयाज़ अली साहिबु कई आहे। आवाज़ु आहे फिल्मुनि जे सदाबहार आवाज़ जो उस्ताद मोहम्मद यूसुफ जो। ऐं इन गीत जी सदाबहार दुआ में, ख़ुशबूअ में, रंग में ऐं कैफ़ियत में असीं अव्हां खे मोकिलायूं था। इन दुआ सां ऐं जिते बि ख़ुशि हुजो, शादी आबाद हुजे। वसे वसे सदा वसे सोनी मुंहिंजी धरती वसे वसे सदा वसे सोनी मुंहिंजी धरती जी जल आहे मिठड़ी आहे सोनी मुंहिंजी धरती वसे वसे सदा वसे सोनी मुंहिंजी धरती ओ सोनी मुंहिंजी धरती मिठड़न मिठड़न बोलन वारा मिठड़न मिठड़न बोलन वारा देश जा माण्हू प्यारा प्यारा नंग निभाइल नंगी आहिनि शींहं जहिड़ा शहज़ोर सघारा शींहं जहिड़ा शहज़ोर सघारा वसे वसे सदा वसे सोनी मुंहिंजी धरती ओ सोनी मुंहिंजी धरती
नयन जहरा संग लुडन था, तारिय तारिय पखी नचन था, थधड़ी ही रची मन के मोहे, मस्त नजारा दिल के वणन था, मस्त नजारा दिल के वणन था, वसे वसे सदा वसे सोनी मुझी धरती, ओ सोनी मुझी धरती। घोट भिटाई लाल कलंदर, घोट भिटाई लाल कलंदर, सजल इनायत रूहल रहबर, घोट भिटाई लाल कलंदर, सजल इनायत रूहल रहबर, इन धरती अजी ओट में आया, सूफी कामिल बुजुर्ग बलतर, सूफी कामिल बुजुर्ग बलतर, वसे वसे सदा वसे सोनी मुझे धरती, वसे वसे सदा वसे सोनी